बाय बादल स्टूडियो सादात गाजीपुर। सदर जिला के सजता पंडाल हो, अवतारी मैया बाबा घबा कहार हो। सदर जिला के सजता पंडाल हो, अवतारी मैया बाबा घबा कहार हो। नहीं आई बाज छोटका बाबा बुआ रोई, ए राजा माई ले चुनरी ले लई है पूजाइए सो भरही होई। ए राजा माई ले चुनरी ले लई है पूजाइए सो भरही होई। म्यूजिक बाय बादल स्टूडियो सादात गाजीपुर। और झरले बानी लिपले बानी दुआराई सुनी, अधा के आई गोड़िया जल्दी अपने ना धुनी। अफलवा जाके कीनी अयरउल हरवा के दीनी। तोहुआ जाए पिया हम बैठी जोही, ए राजा माई ले चुनरी ले गई है पूजाइए सो भरही होई। ए राजा माई ले चुनरी ले गई है पूजाइए सो भरही होई। म्यूजिक बाय बादल स्टूडियो सादात गाजीपुर। अरे संगही पूजा कइल जाई श्रद्धा लागल हो। एहो देखा पूजा के रहसु के हो भगिया जागल हो। राजा तनी जल्दी से आ जा हो, भजनिया सगर सुनाता हो। हम भूखल बानी नवरात्र नवदी, ए राजा माई ले चुनरी ले गई है पूजाइए सो भरही होई। आज सुना दिया छोटा वाला बुफर पूजाइए सो भरही होई। सदर जिला के सजता पंडाल हो, अवतारी मैया बाबा घबा कहार हो। नहीं आई बाज छोटका बाबा बुआ रोई, ए राजा माई ले चुनरी ले गई है पूजाइए सो भरही होई। ए राजा माई ले चुनरी ले गई है पूजाइए सो भरही होई। सदर जिला के सजता पंडाल हो, अवतारी मैया बाबा घबा कहार हो। नहीं आई बाज छोटका बाबा बुआ रोई।